घर का काम। तू घणी चपड़ चपड़ मत कर, समझ गई? तू चुप रह ना। के तेरे बाप ने दे राखे सै? बेटी, मन्ने कितना करे थारे गेली, और आज तम मेरे गेली हो। आए जीजी, सारा काम कर लिया, किमे ना रह रहा। तू न्यू बता दे, तेरी कोई साड़ी हो, मैं फाल लगा दूंगी। किमे फाल ना लगाणी, मन्ने एक बात बता। हाँ। अपणा माँ इसी क्यों है? बेबे, जब सासू होगी तो इसी ए रहेगी, माँ थोड़ी ना बनेगी अपनी। या बात कोनी, माँ ने न्यू सोचनी चाहिए अक आज के टाइम पर तो ब्याह शादी होणे बहुत मुश्किल हो रहे हैं, अर इसी बहू आगी, इतनी बढ़िया सेवा पाणी करे हैं, पर माँ ने तो दहेज चाहिए बस। कित तै ल्या देवां बेबे? बेबे, आजकल वाहे बात सै, देखा देखी चाल रहा है, किसे के भी ब्याह हो जाओ, जब ताना देके तैयार खड़ी हो जाएगी, फलाणे की बहू इतणा ल्याई सै, रोज नू आवे सै उनके तो, थम गए खानदान की सो, भूखे नंगे घरां की सो। मेरे तो सुणी तो कोन जा, पर के करूं? काम सुथरा तो सै कोन बेबे। अर एक बात बताऊं, जे इसकी बेटी के सुसराड़िए न्यू करें तो, उसकी सासू न्यू करे तो, पर वे तो भले आदमी सै, इसे सै कोनी। ए ठीक सै, हम तो न्यू कहां, वा तो राजी रहवै, म्हारे में तो जो बण रही सै भुगत ल्यांगे, हैं? ना ए, घर का ने भी किमे ना कह सकते। मैं तो माँ का, भाभी का फोन आओ तो न्यू ए कहूँ सूं, ना हम घणी राजी सां, म्हारे कोई परेशानी कोनी। वाहे बात सै जीजी, माँ बीमार रह सै, किमे सोच लेगी ना तो दिक्कत हो जाएगी उसके। अर फिर वाहे बात है, अपन जाणा पड़ेगा, अर फिर या नाटेगी अक उसने डमाड़ ल्यो थम, मैं मर जाऊं थारे लेखे। यो ही तो चक्कर सै, इब जे माँ ने बता देंगे, न्यू तो सै कोन्या, माँ उरे ट्रक भर के भेज देगी रुपया का। दुखी तो ऊं भी होणा, अर दुखी इब भी सां। घर का ने भी बता के क्यों चिंता करी? ए जीजी, ये तो उनका नाश जा रहा है जिनका घणा धन सै, वह देवे सै ना दहेज, जद लेणिया का मुंह पाटे सै। अरे नई बात सुन ली के तने उसकी? के? न्यू कहा, गैस पर रोटी सब्जी नहीं करोगी, चूल्हा पर बनाओगी। इसा गर्मी का मौसम आ गया, कौन बैठेगा बेबे चूल्हे आगे? ए जीजी, रोटियां का टेम पर तो घाम आए जा चूल्हा पे, ये तो मन्ने बेरा ए सै। अर पोणी ए पड़ेंगी, इब कह दी तो। देख लिए तू, जो शाम ने गैस पर बना लेण दे तो। ए वाह, ये बात सै, एकली उसकी भी बनावेगी ना, जब भी नखरे करेगी, वा ईंधन का वो करेगी बहाना, अक गैस के फ्री की आवे सै। ना चार रोटी हम इसकी तो सेक देवां, पर वाहे बात सै, ना तो कुचली करणी सै, अक दुखी क्यूकर होवां ये। बताऊं, बाबू की इज्जत कान देख के डट रहे हाँ, ना तो इस घर में इसा कोई भी माणस कोनी, ना इसा आपां सुख पा रहे कि इस घर में डट सकां। आए, के चोंच ते चोंच भिड़ा रही हो थम? किमे ना, हम तो बात करां थे। बड़ी बंदड़ी सी बनी बैठी हो थम तो। बैठे कित सां माँ, इब्बे तो बैठे हैं, काम करके बैठे हैं। फिर फिर बैठी भी क्यों हो थम? तो और के, काम तो सारा कर लिया। के मेरे मुंह का आग लगा दी थमने? आए माँ, नू क्यूकर बोले सै त्योहार पे? हम क्यों तेरे मुंह का आग लगावांगे? घर का काम। तू घणी चपड़ चपड़ मत कर, समझ गई? लाकड़ी ले आई? देखिए माँ, एक महीने की भेळी कर रखी है, कित ते ल्यावां इतनी लाकड़ी? अच्छा, मोल के तेरे बाप ने दे रखे सै, जाके खेत में तोड़ ल्या। यो खेत में जाण का टेम सै? घाम देख कितना पड़े सै, ऊं चक्कर आते रहे हैं। थमने खाण ने इतना द्यूं सूं घर में, फिर भी थमने चक्कर आवे सै। माँ, कौन से हमने तेरे घी के पीपे खाली कर दिए जो तू इतना खाण ने दे है? अच्छा, थम पाछे ने धरो सो दोनों जणी। ठीक सै माँ, छोह में ना आवे, लियावांगे हम, थोड़ी सी सांझ हो ज्या सै। क्यां ते लियावांगे? पहले तो कितनी ल्या रखी, अर माँ इतना तो थारे बेटे कमावे हैं के जमा धरती में गोडे टिक रहे हैं, अक लीकड़े भी मोल ना ल्या सकते। फिर कमावे हैं तो जोड़ कोन सकती थोड़ा बहुत? जोड़ के कौन सा छाती पे धर के ले जाणा है माँ? ए बेबे, तू तो घणी ए बोलण लागी किमे। जाए, इसने ले जा गेल्या। चले जावांगे। अर माँ एक बात बताऊं, इसे जोर जोर ते बोलो हो ना, बाहर भी पड़ोसियां ने सुणे है, अर बाहर सब किते बात चाले है। पड़ोसियां को उस पे छाती पर मूंग दलूंगी मैं तो। हाँ, बेरा है हमने माँ, यो ही करेगी तू। ए ठीक सै जीजी, चल भीतर चल, थोड़ी देर में चालांगे। थोड़ी देर में नहीं, ठा के 10 लाख दिन हो ले। देखिए बेबे, माँ क्यां ते करे है तू? तू एक काम कर, तू चाय बना दे जा, मेरा हो रहा सिर में दर्द। माँ तू लाग गया दोनों जणी। काकी यार के गई थी, उड़े चाय पाणी तो पी के आवे सै, कोनी बनाई के उनने? क्यों, पड़ोसियां ने ओढ़ रख्या मेरे तई? के बेरा माँ, तू किसे का छोड़े तो हाथ ना, कोई ना बना के दे तो जबरदस्ती बनवा के पी ले है। इब के बेरा क्यों ना पी का है? बोल वाली चाय बना ले, ना आण दे असर खसम ने। माँ, यही काम सीखिए, नू भी सोच्या कर कदे अक बेटा का घर बस्या रहे। बस रखे सै, जा। तू के मेरा मुंह कान लखावर। ठीक सै, मैं जाऊंगी मैं। ये ठा के डोबरे ने लागी रही, कदे नू और कदे नू। माँ, मैं तो किमे ना करदी, घर ते फोन आ रहा था, बात करी थी तो उरे धर दिया। तेरे घरक्यां ने घणी चिंता सै तेरी, जद ट्रक भर के भिजवा रखे सै म्हारे। माँ, कसर भी के छोड़ दी, सुथरा ब्याह कर दिया। जो चीज देणी चाहिए थारे मान तान की, वे सारी दी थी। हाँ, घणा ए भर राख्या सै, सारी तो हेली मेरी बनवा दी। इब घर तो थारा ही रहेगा ना, यो तो थम बनवाओगे जद बनेगा। बनवाओगे, इसी हो ना चाहिए चपड़ चपड़ करे, अपने बाप कै तै लिया किमे। माँ, फिर तो न्यू करूँ सूं, बाप कै तै ल्याण की जरूरत कोनी, थम उड़े रह लियो चाल के। मैं क्यों उड़े रह लूं? तो माँ, तू ही कहण लाग रही सै, तेरा बाप कै तै लिया, ये बाप कै तै के लियाऊं? जो जरूरी सै वो तो देवे ही सैं आगले। आण दे बेटी, आज तेरे भी खसम नै। घणी ए जबान चालण लागी दोनुआं की थारी तो। हाँ माँ, गोली मरवा दे म्हारे, जो तेरी भी गैल छूटै अर म्हारी भी छूट जा। देख क्यूकर दोनों जणी मेरे पीछे लाग रही सै। चाल ए, कल्ली जावेगी, तेरे गेल्यां चाल पड़ूं सूं। हे राम, इन बहुआं कै तो कसूती ए जबान होगी। बेरा नी कौन सी रांड सिखा के जावै सै, समझ नहीं आ रहा मेरा तो। मन्नै इसा लागै पड़ोसण आती होंगी घर में। के चाह बनाई सै, धेले की भी कोनी, दूध भी कोनी गेर राख्या इसमें। एक काम करूँ, छोरी धोरै फोन करूँ, इन बहुआं तो कसूता खून पी लिया मेरा। हेलो, हाँ बेटी, नमस्ते बेटा, के करे थी? क्यों, तेरी सासू कित जा रही सै, वा नहीं कर सकती थोड़ा बहुत काम? कोई ना, ए बेटी, इन बहुआं की तो कसूती जबान लिकड़ आई। मसां ए खेत में भेजी सै मन्नै तो रीकड़े तोड़न खातर। समझ नहीं आ रहा मैं के करूं। ठीक कह सै बेटी, या बात तो तेरे भाई आगे बताऊं, वे समारेंगे इन्हें, जदे आगे आगे होकर काम करेंगी ये। ए बेटी, मैं के बताऊं, मेरा तो घर का कत्ती ए नाश जा रहा सै। दुनिया की बहू इतना ल्यावै सै, बेरा नी म्हारे ल्या के के आग लाग रही सै। हाय, के कत्ती ए गोडे टिक रहे सैं उनके बाप के, कोई सी तो कोनी ल्यांदी नै। ना बेटी, आज आ लेण दे तेरे भाइयां नै, उन्हें नै सिखाऊंगी। ठीक सै बेटी, एक काम करया कर, तू आराम कर लिया कर, और गर्मी घणी पड़े सै, ध्यान राखिए बेटी अपना। अच्छा बेटी, ठीक है बेटा। या बात तो छोरी नै सही कही, यो ही करना पड़ेगा मन्नै, जिसा तमन्ना नै कही है मेरे तै, ना तो ये तो कत्ती मेरे नासां में लठ दे देंगी। देख क्यूकर एक उतरे थी, एक चढ़े थी मेरे सिर पे। माँ, किस तरह उदास बैठी है? के बात सै माँ, बता ना। राहुल, बेटा, आज इन बहुआं नै मेरे तै बहुत खरी खोटी सुणाई है। क्यों माँ? एक तो नू बोली, आड़ै महारानी की तरह बैठी रह, चाह कोनी बना के दी। उसके बाद मेरे तै बोली, जा खेत में तै लीकड़े ल्या। माँ, इसी बात तो ना हो सके जिसी तू बताण लाग रही है। हाँ बेटा, इब तू मेरी क्यों मानेगा? तू तो सै जोरू का गुलाम। तो माँ, किमे बात भी हुई है, मैं आप बात कर लूंगा, तू क्यों चिंता कर रही है इतनी? इतनी बड़ी बात होगी, इब भी तन्नै बात चाहिए के? मैं आप समार दूंगा उसनै तो, जै इतनी बोली है तो तेरे तै। ना बेटा, जो तू ए सुधारता तो आज मेरे इतना शामी थोड़ी ना बोल रहे। आज उनने मेरी इतनी बेइज्जती करी है, के बताऊं मैं तो बस। माँ, इसी बात सै तो रुक जा, मैं बताऊंगा उनने। अर आण दे आज, कित जा रही हैं वे? कित जांगी, पड़ोसियां के बैठी होंगी, चुगली चाटी करण लाग रही होंगी, और के सै, मेरे तो दो घड़ी बैठे नहीं वे। ठीक सै, रोवै ना तू, अर मैं आण दे उसने, मैं देखूंगा उसने के बोलै है वा। ठीक सै बेटा। रोवै ना तू, आराम तै रह। मैं तो आराम तै रह रही हूँ बेटा, भगवान के नाम ली हूँ, दो रोटी टाइम पर देवे कोनी तो ये मन्ने। सारे काम करेंगी तो, आगे तो इब तो ना करें थी वे। ठीक सै बेटा, ले तू कब है तो। ठीक सै, आराम कर ले। आराम मैं करूं बेटा, मैं तो। ले, कुछ तो बात बनेगी। आज बेरा पाटेगा उन दोनुआं नै, बड़ी चपड़ चपड़ जबान चला रही थी वे दोनों। आण दे उन दोनुआं नै एक बार। हाय देख, कोड भर लिकड़े थे, सांझ हो गई। मेरे तो हाथ और दुखने लाग गए कसम के। हाँ, ये हाथ के दुखण लाग गए। मैंने तो पा ए लिए चाल चाल के। इब न्यू कर, चाह बना दे थोड़ी सी मेरे खातर, और जब तन्ने पीनी हो ना, तो तेरी भी बना लिए। ले, मैं बना के ल्याऊँ सूं दो घूंट चाय, और बुड्ढी की सै उसकी भी बना दूंगी। ये जब तेरी हिम्मत ना सै, मैं बनाऊँ के? ना, ना, मैं बना ल्याऊंगी। ठीक सै जीजी, बना ल्या। आए, इतनी वार कड़े लगा आई तम? हाय माँ, एक बार घेर में जाके देख, कितने लिकड़े ल्याए सां, अर हाथां तै तोड़ने पड़े हैं। कोई उत तैयार के ना धरे अक जावां ठा ल्यावां। फिर मुंह तै कौन तोड़या करे? हाथां तै तोड़ने पड़े सैं। हे माँ, हाथ जोड़ूं सूं, हमने चाय बना के पी लेण दे, थक रहे सां। दूध थारे बाप के घर तै आवे सै के, जो तुम चाय और कॉफी बनाने पे तुल रही सो? हाय माँ, मेरा बाप उरै आके रोटी खा के जा सै के, जो दूध उसके घर तै आवेगा? ना रोटी खा के जाना, थाम तो खाण लाग रही सो। तो तेरे घर का धंधा पीटां सां? हाँ, थारी उम्र में थी ना मैं, न्यारा काम करया करती मैं। माँ, रहण दे, दिक्खै सै। ये देख खाट क्यूकर घिस राखी सै, नुए ना घिस रही है। तेरी तो फिर या घणी ए जबान चालै है, आज तो तेरी देह टूटे ही टूटे। ना माँ, न्यू क्यों करे सै? बेचारी घणा ए काम करके आई सै, अर इब्बे भी न्यू कह सै, ले मैं चाय बना दूं सूं। काम ने के हल में जुट गई थी? हल में कोई ना जुटे माँ, एक दिन ल्या के तो देख तू लिकड़े की भरोटी। मैं तो जब तै ब्याही आई हूँ ना, जब तै तन्ने इस खाट पर तो उठी ना देखी हूँ, और जब उठे भी है तो पड़ोसियां के जाके चुगली ए करे है। फिर थारे आने के बाद भी मैं खाट में तै उठूं के? तो माँ, हम के न्यू कहवां सां, बस न्यू कहवां सां अक माँ कलेश ना करया कर तू सारी हाण। कलेश भी मैं ही करूँ सूं, इनने एक तो खुआओ, ऊपर तै मेरा ही नाम कलेश कर। अर मन्ने न्यू बताओ, उस घी के पीपे कै ताला क्यों लगाया सै? ना, तन्ने दे दूं खाण खातर। तो माँ रोटी ए चोपड़ां हम के, बूरा भे भे खावां हां। आए गए में कोनी चाहिए के किमे? अपना थामने खुआ दूं, थामने पाल ल्यूं। तो माँ अपना तो कोई बटेऊ चटेऊ भी ना आंदा। बटेऊ चटेऊ भी ना आंदा, आ जाएंगे, काल तमन्ना आ जाएगी, उसके आगे के धरूंगी मैं? कोई ना, तमन्ना हमने भी अच्छी लागे सै। अर तमन्ना के आगे के भरया पीपा खोल के धरेगी माँ? हम भी तेरे बेटे बहू सां, अर जब बहू इतनी प्यारी ना थी तो बेटे जामने जरूरी थी के? न्यू नी बेरा था, बेटे सैं तो बहू भी आवेंगी। आवेंगी तो मेरी छाती में मूंग दलेंगी। कौन से दिन मूंग दल दिए माँ? जितने काम करां हां ना उतने तो। ओहो, बस रहण दे। बेरा सै, 24 घंटे रगड़ो तुम तो मेरी छाती में मूंग। माँ, फिर हम मर जावां के? मरे जांदी तो बढ़िया रहंदी, कम से कम थारे जिसी तो कोनी मिलती मन्ने। मेरा तो वो काम हो गया, किस्मत सोगी और कांटे भोगी। हाय माँ, मेरे तो न्यू समझ में ना आती, इब तेरे बहू आगी जब तेरे मुंह में इतने बोल हो गए, ना तो तन्ने थूक बिलो दिया था। ओहो, मेरे तो बेटे कवारे रह जांदे। हाँ, आती जरूर तेरे एटीएम आली। ओहो, तू तो किमे घणा ए गुण शान दिखा रही सै। हाय माँ, वे तो खूब राजी रहे म्हारे तै, कदे किमे कमी काढते ही कोनी, कमी तो तू ही काढे सारी हाण। वे कोनी बोले किमे भी। मैं बता दूं बेबे, कमी क्यों काढे सै? ब्याह में जितने रुपये लाग गए उनकी भरपाई ना होई ना, अपने घर आलां ने दिए कोन्या, ज्यांतै कमी काढे सै। फिर लिया ने? क्यों लिया? माँ, रुपये क्यां में लागे हैं? टूम ठेकरी तेरे घर में धरी सै, रुपये लागे सैं तो और के खर्चा था? हे राम, बचाइए इन बहुआं तै मन्ने तो, ये भी उलाहने देण लाग गी। कितनी टूम ल्याई था मैं अपने घर तै? तो माँ ल्याई कोनी तो तेरे लिए तो तेरे धोरे धरी सै। ओहो, इन बहुआं की तो मेरे लिए टूमां पर नजर सै। ए माँ, म्हारी तो किसे पे नजर कोनी, अर म्हारली भी तू ए धर ले, हमने तो ना चाहिए। इसा के चढ़ा रख्या तेरे बाप ने, जो म्हारली भी धर ले, म्हारली भी धर ले करण लाग रही तू। इसे घरां में मैं ब्याही आगी ना, दो दो बेटी दे दी, वा ए मेरे बाप खातर बहुत बड्डी बात सै। हमने तो बेटी के मिले थी कदे, ना मन्ने बेटी जामी, ना मन्ने बेरा। तो माँ तन्ने बेटी जाम राखी तो तन्ने न्यू कोनी बेरा अक बहू भी किसे की बेटी हो है। तू मेरी बेटी की बात मत करे, समझ गई? थारे इसे गुण मेरी बेटी में हो ना, उन्ने जान तै मार दूं मैं। हाँ, हाँ, हम तो बड़े बेकार चलित्तर करां हां। कुण से दिन कित घूमती देख ली माँ तन्ने, इसी बात करे तू? इससे ज्यादा और क्या करेगी? तू मेरे सामी जबान लड़ाण लाग रही। क्यों ना लड़ाऊं माँ, जायज बात कर ना, नाजायज बात क्यों करे? हो रही सै जायज और नाजायज, जाके काम कर ल्यो। काम हो रहा सै, काम करके आए हां, अर इब चा बना के पीवांगे, आगी समझ में? तू हाथ ए लगा के दिखा दूध का आज तू। ए माँ, कोई बात ना, हम थोड़ा बरत ल्यांगे। थोड़ा बरतण की बात कर, तू टोपे कै हाथ लगा दे आज तू। हाय माँ, हमने फिर न्यारे पटक देणा, अपनी पोइए अर खाइए। अच्छा, मैं भी न्यू कहूँ, ये जबान क्यों लड़ाण लाग रही सै? न्यारे होण की मारी। आ लेण दे आज बेटां ने। जा, काम कर ले, जा। थामने न्यारी ए करूंगी आज मैं। आज थामने न्यारी ए करूंगी, देख। आ तो लेण दे एक बार। ए, चुप हो जा ने, कितनी बोलण लाग रही। चल भीतर चल। इनने सब किमे फ्री का ल्या के द्यो, काम इनतै होंदा नी। हाय बेबे, उरे छात पै आके थोड़ी शांति सी मिले है, नीचे तो वा कंखाली टिकण ए ना दे। आए प्रिया, मेरा जी न्यू करे थोड़े दिन घर ने जा आऊं, जै तू कहे तो। तेरा दिमाग तो ना खराब सै? इसे माहौल में मन्ने एकली ने छोड़ के जागी? मैं तो फांसी घाल के मर जाऊंगी। ना ए, तू तो फिर भी उसने सुना दे है, मेरे बस की कोनी। मेरे पे सुना ना जाता तो बस मेरी या आदत बेकार सै माँ की, ज्यूकर माँ तै ना सुना जाया करता ना किसे की, न्यू मेरा स्वभाव सै। तू बेरा ना किस तरह की चीज है ले, जदे किस माटी की बन रही है। तो और के करूँ? के बंडण लाग रही हो दोनों? न्यू, के बंडे थे? माँ के स्यामी भी बोलण लाग गी थम। किसने कह दी? किसने के कह दी? मन्ने बेरा कोन्या? हाँ, हाँ, थम तो अंतर्यामी होगे। माँ ने कही होगी ना। देखिए बेबे, चाह की घूंट माँ ने पीण ना देती अर हमें बंडां हां। शाम ने मत बोल तू, जबान बहुत लड़ाण लाग गी तू। अर माँ के स्यामी बोल रही थी। किमे कोनी कहवां थे राहुल हम तो। भाभी, तू चुप रह। कम तै कम थोड़ी तो शर्म कर ल्यो। और बड़ी भाभी कहण लाग रही, उससे की भी नहीं माननी। तू चुप रह ना। तू क्यों बोलण लाग रही है स्यामी? फिर हाथ क्यों उठावे सै? हाथ साची ठाऊं मैं इस पे? हाँ, हाँ। तैं बोल ले किमे भी। तेरी माँ के कहणे पे गोली कढ़वा दे म्हारे में। गोली तो कढ़ी कोनी तेरे। ठीक सै, छो में ना आवे और आगे तै ना बोलेगी किमे भी, ठीक सै। इसने समझा लिए, स्यामी नहीं बोलेगी। तू क्यों कह है? इसकी माँ के के करे है, वो ना बताती तू। तो वो तो बेरा ए सै देवर तन्ने, मैं के बताऊं? तू तो अच्छी दाऊं जाणे तेरी माँ ने। अच्छी दाऊं जाणू हूँ, जब भी इसने समझाऊं हूँ, स्यामी ना बोल्या करे। ठीक सै तो देवर, न्यू करे, नौकरी तै ले ले छुट्टी और घर में कैमरा लगवा दे, फिर बेरा पाट जाएगा आप तन्ने, अक कौन किसा सै। ठीक सै, सारे काम हो जाएंगे, पर इसने कह दे जबान नहीं लड़ाओगी, नहीं दांतां ने तोड़ दूंगा तेरे ने। ठीक सै। माँ के स्यामी बोली है तो। बेशरम हो रही है। चुप हो जा, रोवे ना। बड़ी बुड्ढी घर में कोई इज्जत ही नहीं जाणे। हाँ, हाँ, इज्जत तो तेरी माँ जाणे सै ना, अक बहुआं ने क्यूकर राख्या करे। सही राखे है थमने, अगाऊ तगाऊ घणा मिल रहा है ना, जब नाचो थम उसके सिर पे। हाँ, हाँ, घणा मिल रहा सै, गूंद घाल घाल दे राख्या है म्हारे तै, घी के पीपे कै भी ताला लगा राख्या है। खुआ दियो थमने गूंद। देवर, गूंद ने तो छोड़, इब चाह बनाण की कही थी, जद भी न्यू बोली, टोपा हाथ तो लगा के दिखाओ दूध के थम। उन बातां का क्यों बेरा सै इसने? अर ये बात के उसने बताई होंगी, अक मैं तो उन्ने चाह भी ना पीण देती सुख तै। अरे इसा के कह दिया, मन्ने बता ने। बताणा के लाग रहा है, मन्ने सारी बातां का बेरा है, अर जो माँ ने बताई वा गलत कोनी बतावै रे। ठीक सै, तो फिर हम गलत सां। इसकी माँ ए सै सत्यवादी, वा तो झूठ कदे बोलती ए ना। चुप हो जा इब भी, समझा लिए इसने, अर ऊंची आवाज में बात नहीं करेगी माँ तै। ठीक सै देवर, समझा लूंगी, कह दूंगी जीजी रोटी खाणा छोड़ दे, नहाणा धोणा छोड़ दे, फिर ठीक सै, फिर राजी सै तेरी माँ। इसा भी कोनी कह थमने, इसा भी के कह है वा? नहाण दे ना, टेम पे खाण दे ना, और के कहवेगी? तन्ने आंदे हाथ उठा दिया झूठी बात पे, तो तन्ने के बताऊं मैं, अक तेरी माँ के कह सै अर के ना। तेरी तो आंख्यां पे पट्टी बांध राखी है उसने, तन्ने किम्मे ना दिखता, तन्ने सिर्फ अपनी माँ दिखे सै। और देवर, साचली बात तो या सै, अक हम ना थोड़ा नीचा घर की सां, हैं? वाए बात, उसने चाहिए नोट, अर वह मेरा बाप धोरै सै कोनी। अर उसने नू कोनी बेरा, अक घर तो अपणे नूहां की कमाई तै ही चाले है, दूसरां के हाथ की कमाई तै ना चाल्या करे। ठीक सै, जै इसी बात सै तो मैं फेर बात करूंगा माँ तै, पर थारा फर्ज कोनी स्यामी बोलण का। बात कर लिए, घुमा फिरा के उत्ते ल्यावेगी। अक फलाणे की बहू इतणा ल्याई, धकड़े की इतणा ल्याई, यही बात रहे उस धोरै। सुक्का पाणी भी ना पीण देवा हमने। ठीक सै भाभी, जो बात हो ली ना, उरे दबा दे इन बातां ने, अर मैं फेर बात कर लूंगा माँ तै, आगे बात ने ना बढ़ा, अर इसने समझा दिए, या स्यामी ना बोलेगी उसके। देवर, बात तो दब जाएंगी, इब रोटी भी ना खावां के, पाणी भी ना पीवां के, घर में रहवां सां तो। ठीक सै, चाल तू। मैं तो लत्ते तार के ल्याऊंगी, जा तू जा नीचे। निब्बर फट्टा है इसने। इब तो चस्के होंगे तेरे घी के, होगी होगी राजी। तू मेरे सिर पे क्यों चढ़ती आन लाग रही है? और किसके सिर पर चढ़ूं? माँ है, माँ का फर्ज निभाया कर। डाकण बन के ना बैठे इस घर में। ले, खसम इसका पिट्टे है ना मेरे ऊपर। पिट्टे क्यों है तो? न्यू बता दे ना, थप्पड़ तो मरवा दिया, तलवार चढ़वा दे मेरे ऊपर। तेरे करतूतां के कारण पिट्टा था ना वो। हाँ, हाँ, करतूत मेरे कोनी, करतूत तो तेरे भुंडे सै। जा। इस घर में काम चा हो रहे हैं। मेरे के करतूत होगी? रहण दे माँ, बस थोड़ी बहुत शर्म कर ले, इतना बेशरमपणा ना दिखावे। मतलब है, क्यों टंडन लाग रही है? क्यों, क्या गलत कह रही हूँ? मेरे पे थप्पड़ मारा वो, इसकी वजह तै हाथ ठाया। देख ले बेटा, कुकर जबान लड़ावे है, पीछे तै भी कोनी जीण देंदी मन्ने या। हाय, क्या हो गया इब? क्या हुआ था? कहूँ तो की है? माँ, तेरे के हो गया इब? तू क्यों रोवे सै? देख ले बेटा, या भी आगी इब। तो मैं तो पूछू ही हूँ, के बात होगी? हाँ, ने मेरे सिर पर चढ़ गई, और के बात होवेगी? सिर पर के चढ़ गई? ठीक पे तो कवे है, ये लगा लूतरे अच्छे तो है कोनी। दोनों भाण मन्ने जीण मत दियो, मन्ने घर तै काढ दियो तम। ना, ना, घर तै हम लिकड़ जावां हां माँ, जो तेरे घर में शांति रह लेगी। शर्म आवै तन्नै किमे, तेरे सामने इतने बोलण लाग रही है। तो जब मैं तो कहूँ, जान तै मरवा दे ना इस पे। ठीक सै, जोर ना लावै इतना। जोर क्यों ना लाऊं? जिस तरह मेरै थप्पड़ मार दिया, उसी तरह अपनी माँ नै भी समझाया कर। मेरे ही मरवा दे। मैं क्यां तै मरवा दूं? भगवान देख रहा है अपने। तेरे बाप तै ही मरवाया के तमने? आए माँ देख, जुकर तू लड़ै ना, न्यू देवराणी जिठाणी लड़्या करै, अर तू माँ होके लड़ै सै। मन्नै कौन सा थारे फोड़े चढ़ा दिए? आज सारी कसर पूरी कर ली माँ, और जो किमे मन में है ना, वो भी पूरी कर ले। हाँ, थम मन्नै बांध दो हल्के। आई। तमन्ना, ये के बात बेटी? मेरे सासू ससुरां नै घर तै निकाल दी। घर तै निकाल दी? हाँ, इसी के बात होगी? न्यू कहैं सैं 10 लाख रुपये ल्या, कित तै ल्याऊं मैं? 10 लाख रुपये? क्यां के मांगैं हैं वे 10 लाख रुपये? आए, कित तै द्यांगे आपां 10 लाख रुपये? के बताऊं, यो घर का कलेश ही कोनी खत्म हुआ थारा, इसकी और आ पड़ी ऊपर तै। वाए बात बण गई जो सारा किते बण रही है। ये देखा देखी कह दे सै, दहेज ल्याओ, दहेज मांग्या सै। ठीक है बेटी, ये बात है। ये सारे बीज मेरे बोए ओड़े हैं। मैं किसी की बेटी के लिए नू ना करती, तो आज मेरी बेटी के लिए भी नू ना होता। हे बेटी, मन्नै माफ कर दो तुम। माफ तो हम कर द्यांगे, फिर इसका के सुलझेड़ा होगा? 10 लाख कित तै द्यांगे आपां? बेटी, इसके ससुराल चल के बात करनी पड़ेगी, इसके सासू ससुरा तै। खड़ी हो तमन्ना, और चालो थम, इसके घरां चालांगे और बात करके आवांगे। चल तमन्ना, मैं छोड़ के आऊंगा तन्नै। माँ, चलो थम भी। हे बेटी, मैं के करूंगी जाकर? ना माँ। मन्नै तो मेरे कर्मां की सजा मिल गई या। आ जाओ, कोई बात ना। आ जा माँ। बेटा। माँ, तू चली जा, मैं घर का ध्यान रख ल्यूँ। जा, जा, तू बड्डी स्याणी सै, फिर भी चार बात समझा के आओगी। जा, खड़ी हो, न्यू ना करै। आराम। मन्नै या समझाण नै मिल गया जब मेरी बेटी घर तै लिकड़ी। कोई बात ना, हम तो को बुरा मान रहे ना। बेटी, मन्नै माफ कर दो तुम। माँ, हमने तो माफ कर दिया तेरे तै। अरे रोवै ना। हाँ माँ, म्हारे मन में तो शुरू तै ही कोई गिला शिकवा ना था। बस। चाल प्रिया बेटी, तमन्ना नै घर नै छोड़ आवां उसकै। चाल माँ। प्रिया, मैं घर नै रह जाऊँ और थम जा आओ। ठीक सै, ध्यान रख। ठीक सै बेटी, ध्यान रखिए घर का। ठीक सै, हाँ, चल। चल तमन्ना। रखा मेरे तई। के बेरा माँ, तू किसे का छोड़े तो हाथ ना, चाहे किमे बना दियो तन्नै। ए, हंस पड़ी है। उसके बाद मेरे तै बोली, जा खेत में तै लिकड़ लिया। माँ न्यू क्यों बोल रहे हैं तेरे तै? मन्नै के बेरा क्यों बोल रहे? बेटा, तू वे दिन भूल गया, मन्नै क्यूकर सुख दुख पाकर नै।